कबो कबो आदमी सोचेला कि पैसा नइखे न तो आदमी के कोनो वैल्यू नइखे। लोग खाली पॉकेटे देखेला, समझे में ना आवेला कि का काट के दे दी कि लोग के इत्मीनान मिल जाओ। आजकल रिश्ता प्यार से ना पैसा से चलता। कहते बड़ा साला जिंदगी में कुछ सीखो चाहे ना, पैसा कमाए के जरूर सीखो। पैसा का होला, कबो घर से खाली हाथ निकल के तो देखो, ते समझ आ जाई पैसा का चीज होला। तबो लोग कितना झूठ बोलेला न कि पैसा ये रह जाई, सब मोह माया है, हाय पैसा ओ पैसा, सब चीज छूट जाई लेकिन पैसा कबो ना छूटे। ई खाली कहे वाला बात है। लोग तलाश पर से एगो सिक्का ना छोड़ेला, तू दे छोड़े के कहत। जेकर पेट भर रहेला न ओकरा खोआ भी खट्टा लागेला। जेकरा पास पैसा बा ओकरा से सब कोई पूछेला कि कैसन बाड़ा, लेकिन जेकरा लगे पैसा नइखे न आ उ बीमार बा तो लोग जानबूझ के ना पूछेला कि कहीं पैसा मांगे लगे। का हो ऊपर वाला, जितना लोग बनैलो उतना पैसा काहे ना बनैलो।